नमस्कार, जय जोहार। मोर नाम मनीषा खोबरागड़े हे अउ ये जो घरौंदा फिल्म बनत हे, ओकर मैं प्रोड्यूसर हूँ। सबसे पहली तो भाई नरेश, मैं आप ला धन्यवाद देत हूँ कि आप मन आए अउ हमर ये जो फिल्म हवे घरौंदा, ओकर आप मन प्रचार करत हो, है ना? कहीं ना कहीं हमला ही फायदा होही, है ना? एकर बर आपके सीजी नरेश से चैनल ला धन्यवाद हे। अब रिहिस बात प्रोड्यूसर कि कैसे आए मैं, हाँ? तो सबसे पहले तो मैं ये कहूँ कि मोर बचपन से ही एक सपना रिहिस हे कि मैं कलाकारी में कुछ करूँ। 17-18 साल से मैं रामायण के मोर मंडली रिहिस हे, है ना, रामायण मंडली चले हे। छत्तीसगढ़ के हर एक क्षेत्र में घूमे हन हमन अपन रामायण मंडली लेके। तो वहाँ मैं देखूँ कि जो लोग हवे, है ना, ओमन ह रामायण में देखथे, आथे सब, तो कहीं ना कहीं वहीं से एक भावना बन गे कि अगर हम मानव जन्म पाए हन, तो ये तन केवल खा कमा के चले जाए बर नहीं है, है ना? कुछ तो करन अपन मानव जीवन में, ताकि भगवान देहे हमन ला मानव तन, तो कम से कम वो भी प्राउड करे कि चलो, एला भेजे धरती में तो कुछ अच्छा करिस, है ना? अउ सबसे पहले आदमी अपन बारे में सोचथे, तो मैं पहले अपन बारे में सोचत हूँ कि मैं कुछ अच्छा बन जाहूँ, तो मोर जो अउ गरीब तबका के जो हवे, ते मन भी आगे बढ़ही, कुछ कर सकूँ सब बर, ऐसे कहि के। ये कारण से मैं राजा खान सर के साथ एक पिक्चर करे हूँ, मितवा कहाँ या दगाबाज, तब से जानत हूँ ओमन ला। तो ओमा भी आप मन प्रोड्यूस करे रहे हो कि आप रोल करे रहे हो एज ए कलाकार? नहीं, ओमे मैं एज अ कलाकार हीरो के माँ बने हूँ ओमे, है ना। तो का है कि सर के साथ परिचय हुइस, ओकर बाद ऐसे कुछ नहीं रहिस हे, अचानक ही प्लानिंग बनिस कि मोला किहिस आंटी एक स्टोरी है, अउ कैसे करना है। हाँ, तो मैं तो मतलब पहले तो मैं डिसाइड नहीं कर पाए रहे हूँ, काबर कि घर परिवार में भी पूछना है मोला। घर परिवार में भी पूछे तो मोर हस्बैंड बहुत सपोर्टिंग हवे, मोर बर बहुत सपोर्ट करथे। तो फिर ओमन किहिस, वो जानत हे कि कलाकारी मतलब एकर एक आदमी के जैसे नशा होथे ना, वैसे मोर एक्टिंग अउ सिंगिंग दोनों मोर नशा है। तो आप मन मतलब गायकी भी करते हाँ, मैं गाना भी गात हूँ। तो आप मन ये क्षेत्र में कब से हो? पहले से, सबसे पहले आप मन गायकी क्षेत्र में रहे हो? हाँ, बचपन से मैं गाना ही गात रहे हूँ। स्कूल जैसे लाइफ रहिस ना, पहली कक्षा से ही मैं गाना गात रहे हूँ। तो आप मन के जो माता जी, पिताजी, वो मन भी ये क्षेत्र में है कि आप मन बचपन से ही शौक लेके चले हो, तो वो टाइम से करत हो आप? हाँ, हाँ, मोर परिवार में ऐसे कोई फैमिली बैकग्राउंड नहीं है कि कोई सिंगर हवे कि के। हाँ, वो पता नहीं कैसे भगवान हो तो ऊपर वाले के देन है कहिथों मैं हा कि मोर अंदर ये हा भावना पैदा करिस है ना कि मतलब सिंगिंग करना है या एक्टिंग करना है, कलाकारी क्षेत्र में आगे बढ़ना है कि के। तो बस वही करके सोचूँ और ओकर बाद में सर से चर्चा हुइस तो प्रोड्यूस करना है तो फिर ठीक है, प्रोड्यूसर बन जाथन कहि के। अच्छा, आप ये मन रोल भी करत हो आप मन? जी। तो एक कलाकार तो कलाकार होथे, जी। चाहे वो सिंगर हो, चाहे एक्टर हो। जी। कलाकार केवल अपन कलाकारी ला देखथे, है ना? एक सीमित दायरा नहीं रहे ओकर। नहीं रहे, हाँ, वो अलग-अलग जगह जाथे। अगर वो सिंगिंग भी करत हे, तो ओकर बारे में सोचथे कि मैं अच्छा काम करे हूँ, नहीं करे हूँ, या एक्टिंग भी करथे, तो वो काम के बारे में सोचथे कि मैं अच्छा काम करत हूँ कि नहीं करत हूँ, ऐसे कहि के। और ये जो पिक्चर हवे, एमे मैं फिर हीरो के माँ बने हूँ, है ना? और यहाँ मोर तीन झन एमे लइका हे, दो लड़का हे, एक लड़की हे। अनिता यादव जो हवे लक्ष्मी के किरदार करत हे। आप मन के बेटी के किरदार? हाँ, मोर बेटी के किरदार करत हे यहाँ। और ये एक पारिवारिक फिल्म है और जो मोर जो करेक्टर हवे, वो एक पूरा परिवार ला, एक परिवार ला साथ में लेके चलना, परिवार टूटन झन पाए। आजकल का होथे, हम देखथन कि घर में जैसे बहू आथे, तो सबसे पहले बेटा और बाप के ऊपर तो कोई उतना ये नहीं रहा, लेकिन सास बहू के ज़्यादा झगड़ा होथे। सबसे पहले वही से चालू होथे, इसे है ना? जबकि सबसे पहले वो दोनों महिला है, तो मतलब एडजस्ट करना चाहिए, मतलब आपस में अच्छा से मिल के रहितिस ना, लेकिन कहीं ना कहीं कि वो दोनों के ही झगड़ा होथे और ओकर कारण से ससुर भी परेशान रहिथे और ओकर पति भी परेशान रहिथे, है ना? तो यही सब ला मैं, मतलब एक ऐसे महिला है, हाँ, संजोए के कोशिश करथे कि मोर परिवार टूटन झन पाए और ये परिवार एक होके रहे। यही मोर कैरेक्टर है। हाँ, बहुत अच्छा प्रयास है आप मन के और अच्छा एक कदम उठाए कि छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे बगराए बर। जी। अभी मोर पूरा फोकस एक्टिंग में हवे। मैं यहाँ पे मैं वर्कशॉप भी करत हूँ सर के यहाँ, तो मोर ये हवे कि सिंगिंग तो आज नहीं कल हो जाही, है ना? ठीक है, मोला सिंगिंग अच्छा लगथे, लेकिन अभी मैं जो करेक्टर करत हूँ, ओला मोला ज़्यादा डेवलप करना है, ओकर ऊपर मोर ज़्यादा फोकस है। ये कारण से मैं अभी केवल अपन एक्टिंग में ही ध्यान देत हूँ। यहाँ वर्कशॉप कतका दिन हो गए यहाँ लगे, मतलब आप मन के जो फिल्म शुरू होने वाला है, जी, जी। वर्कशॉप कतेक दिन हो गए चालू? हमन ह अभी 15 दिन होथे, हमन आत हन तो सर के यहाँ। काबर मोर एक उद्देश्य हे नरेश भाई कि केवल पिक्चर हम एकर बर नहीं बनाथन कि दर्शक, मतलब हम पिक्चर बना देन, वो आइस अउ हमला पैसा मिल गिस। नहीं, अगर हम काम करत हन तो काम ऐसे करन, हाँ, एक परिवर्तन आए, एक संदेश जाए, और साथ ही साथ जितना भी कलाकार है वो ऐसे काम करे कि ओकर काम ला देख के सब मन ओकर तारीफ करे। ऐसे नहीं कि मैं प्रोड्यूसर हूँ तो मैं पैसा लगात हूँ तो मैं नहीं, मैं भी उतना ही मेहनत करत हूँ, काबर कि मोला भी दमदारी से अपन रोल ला करना है और लोगन ला ये दिखाना है कि एक छोटे से छोटे कलाकार भी होथे जो एक अच्छा एक्टिंग कर सकथे। यही बताना है और उद्देश्य हमर यही है। और हमर फिल्म में आप देखो, सब नया नया कलाकार है, सिंगर भी एमे नया हवे, तो हम सब नया नया कलाकार ला मौका देन। काबर का होथे कि जब काकरो नाम हो जाथे तो सबसे पहले ध्यान उही में जाथे कि अरे ये तो नामी कलाकार है, एला ले लेथन, तो फिर हमर छोटे कलाकार मन कहाँ जाही? आप हमर गांव देहात में देखो, बहुत सारा वहाँ पे प्रतिभा है, लेकिन ओमन ला आगे आए के मौका ह नहीं मिले। तो कहीं ना कहीं हमर प्रयास ये हवे कि हम ओमन ला भी मौका देन, है ना। और आगे चल के अगर हो सकी तो एकर बर भी कुछ काम करहूँ मैं ह, अगर ऊपर वाले की कृपा होही और अतना आपके सबके आशीर्वाद मिल जाही तो मैं एकर बर भी कुछ काम करहूँ कि जितना भी जो, काबर कि मैं गांव गांव घूमे हूँ रामचरित मानस के माध्यम से अपन मंडली लेके, तो मैं जानत हूँ हवे आज भी बहुत अच्छा कलाकार हवे, लेकिन ओमन ला केवल एक सामने लाए के आवश्यकता हवे। तो एमे बजट का रखे हो, कतका बजट के फिल्म बनाथे? अब ऐसे है बजट के बात, हमन सोचत हन कि फिल्म जितना अच्छा से अच्छा बन जाए और सभी कलाकार जितना भी फिल्म में काम करत हे, वो सब कलाकार ला भी उनकर जो मेहनत हवे, वो उनकर मेहनत सफल हो जाए। बस हमन यही सोचत हन। बहुत बहुत धन्यवाद। आप मन ये जो नवा एक छत्तीसगढ़ी फिल्म है, ये मा आप मन कैसन रोल करत हो और कैसे आप मन ये फिल्म से जुड़े, एकर बारे में आप मन बताओ। जी, सबले पहली तो नमस्कार, जय जोहार। मैं सीजी नरेश यूट्यूब चैनल ला धन्यवाद देत हूँ कि आप मन हमन की इंटरव्यू लेवत हो। अउ मैं यहाँ राजा खान सर है, वो जो डायरेक्टर है फिल्म के, मैं ओकर द्वारा आए हूँ। अउ ओकर से मोर बात होइस हे कि ऑडिशन है करके, कि ऑडिशन है करके मोर से बात होइस हे, तो मैं ऑडिशन दे बर आए रहे हूँ। अउ फिर 25 से 30 झन के ऑडिशन होइस हे, जो मोर रोल मिले हे। तो 25 से 30 झन में मोला चुने गे हे सर ह, तो मैं ओकर बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि वो रोल बर ओमन मोला चुने हे। अउ ओकर साथ साथ फिर आंटी भी हे, मनीषा आंटी, की जो हमर प्रोड्यूसर हे। तो अनुभव तो अब यहाँ आके ही अब मिलत जात हे धीरे धीरे। अउ हमर वर्कशॉप भी चलत हे, सर हे हीरा मानिकपुरी सर जी, तो ओहर हमन ला बहुत अच्छा सिखावत हे, एक एक अनुभव, एक एक चीज ला बहुत बारीकी से सिखावत हे। अउ हमन भी बहुत मेहनत करत हन, सुबह से आत हन, हमन भी बहुत मेहनत करत हन। अउ बाकी, अच्छा, यहाँ तो अब 15 दिन हो गए हमन के चलत हे। हाँ, कम, अभी अउ हे आगे भी, लगभग अभी 15 दिन तो हो गए हे कि हमन डेली आत हन अउ बहुत अच्छा से हमन अपन अपन मेहनत करत हन। अब बाकी पब्लिक मन बताही कि हमर मेहनत रंग ला हे कि नहीं ला हे। ये जो फिल्म में आप मन का कैरेक्टर करत हो? मैं एमा बड़े बहनी के रोल करत हूँ अउ मोर माँ के रोल करत हे, मैं एकर बेटी के रोल, हाँ, माँ बेटी के रोल, माँ बेटी के रोल करत हूँ। अच्छा, एकर पहले आप मन अउ कौन कौन से फिल्म में काम करे हो कि ये पहली आप मन के है? जी नहीं, मैं बहुत सारे फिल्म में काम कर चुके हूँ, एल्बम्स भी करे हूँ, डॉक्यूमेंट्री भी करे हूँ, एड फिल्म भी करे हूँ, स्टेज शो भी करे हूँ, बहुत सारा प्रोग्राम करे हूँ मैं, हाँ। मूवी भी बहुत सारा करे हूँ, जेकर नाम है आजा रे मीता, जेमा मैं खुद लीड करे हूँ। गोहार राम राज के करके हे, ओमा भी मैं लीड करे हूँ। हाँ, सब ये छत्तीसगढ़ी फिल्म है, सब मार्केट में आ चुके हैं, रिलीज हो गए हैं सब, लेकिन बहुत पुराना फिल्म है सब हर। अउ आजा रे मीता करके हे, ये गोहार राम राज के, तरी हरी नाना, महू दीवाना तहू दीवानी, लला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, रघुवीर, ऐसे बहुत सारे पिक्चर है जेकर मैं खुद नाम बता नहीं पाऊँ, काबर कि मैं, हाँ, बहुत दिन हो गए, मैं बहुत साल से करत आत हूँ, बहुत छोटे रहे तब से मैं लाइन में हूँ। और मैं एल्बम भी बहुत सारा करे हूँ, पिक्चर भी बहुत सारा करे हूँ। अच्छा, आप मन बहुत दिन से ये फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में काम करत आत हो, तो घर परिवार मन के का सपोर्ट है, का कुछ कुछ? नहीं, घर परिवार के मन तो मोर बचपन से ही सपोर्ट करत रहिस हे। मोर घर में अनुमति रहिस हे, बाकी फैमिली वाले मन थोड़ा सा ऑब्जेक्शन करे कि हाँ, मतलब, घर की लड़की है, बाहर भेजत हा, ये वो बहुत सारा बात होथे फैमिली में। तो मोर घर के मन मोला बहुत सपोर्ट करिस हे, जो कि मैं आज यहाँ तक पहुँचे हूँ। पढ़ाई लिखाई में आप मन कहाँ तक करे हो? पढ़ाई लिखाई तो मैं बीए सेकेंड ईयर तक करे हूँ। जी। जी। तो पढ़ाई बीच में नहीं है, जब आप मन बचपन से ही कलाकारी के लिए आत रहे तो? पढ़ाई आत रहिस हे, काबर कि पढ़ाई ला भी उतने समय देना है, फिर कलाकारी ला भी उतने समय देना है, बाकी अपन जो सोच है, अपन जो ऊपर उठे के है, उहू ला उतना समय देना है। तो वो सब होत रहिस हे, पढ़ाई भी, हाँ, दोनों मैनेज करके चलत रहे हूँ मैं, हाँ। चलो, ठीक है। सीजी नरेश चैनल यूट्यूब ला मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, और पब्लिक ला मैं यही बोल सकत हूँ कि हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक के बटन दबाओ। अउ हमन ला बहुत बहुत प्यार दो, ताकि हमन अउ आगे के का हे, कैसे हे, हमन सब आप मन ला बता सकन कि हमर पिक्चर म अउ का का होवत हे, और आगे हमर फिल्म के बारे म आप मन ला इही चैनल के द्वारा पता चलत जाही। आप सभी के धन्यवाद।